जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के फिर से न्यू वीडियो में। संगवारी हो, अभी हमन ह सिकंदराबाद ले आहन अउ अभी थापी वापी ले लुआ के आहन, ओकर बाद अभी हमन जात हन मार्केट। अभी हमन कोमफली में, अभी हमन मार्केट जात हन। अभी बहुत मजा आने वाला है, देखत रहो वीडियो ला एंड तक, पूरा बहुत मजा आने वाला है। जी संगवारी हो। चलो फिर। चालू करे तेरी? चालू है ना का? भैया, अभी हमन पॉपकॉर्न खात हन एकदम बाजार में, बहुत मजा आत है। वीडियो में पूरा एंड तक बने रहा, बहुत मजा आही अभी। हाँ। ठीक है ना भैया? अरे अकेला अकेला घुमात हे, हमारा छोड़ के सब अकेला अकेला घुमात हे। अब इधर के ला। शकल दिख गे। सुन ना, और हमर खिलावन भाई कहाँ है? हमर खिलावन। Stranded in the open, dried out सब्जी का कर ले? Tears of sorrow. ये ले हन लौकी, अउ हमने करेला, हाँ। हाँ। आलू है, पटवा भाजी देखो, अच्छा है। अरे वहाँ कर देखे रे, हमारा हरा। चलो आगे बढ़ो। हाँ, रुक ना। कैसे हो पटवा भाजी? कैसे कटा? 10 का एक, 10 रुपये। 10 का एक ही। अब संगवारी हो, अभी बोंडा दुकान में हूँ मैं ह। यहाँ बोंडा दुकान में अभी संडे हरे, आज बहुत भीड़ है, मतलब अभी भीड़ से भी थोड़ा माहौल थोड़ा ठंडा हो गया है। मैं बोंडा खाता हूँ, ओकर बाद फिर मिलता हूँ मैं आप मन से, ठीक है। हाँ भैया, त अभी हमन ह बोंडा वोंडा खा पी के होटल ले निकल गए हैं अउ ये धरे हैं बोंडा पार्सल। रात में भूख लगही त खाए बर। यहाँ के बोंडा कइसे रहिथे देखे हूँ। यहाँ के बोंडा ह हमर डहन के गुलगुली भजिया बनाथे नहीं, बस वइसने रहिथे। फर्क सिर्फ अतना हेबे कि हमर गुलगुली भजिया में गहूँ पिसान के बनाथे गुलगुली भजिया ला, अउ ए डहन के बोंडा ला बनाथे मैदा डाल के, अउ ये डहन देथे, क्या बोलथे यार ओला, मतलब वो वाइट वाले चटनी का बोलथे? चटनी? हाँ, मीठा चटनी अउ मूंगफली के चटनी देथे, ओकर वजह से ए डहन के बोंडा बोलथे। बाकी गुलगुली भजिया ल भी, त का बोलथे, सांभर वाभर डाल के खाहू तो भी से बोंडा की जैसे लगथे। बस फर्क अतना है कि गुलगुली भजिया मुलायम रहिथे अउ बोंडा भजिया टाइट रहिथे, बस अतना बस फर्क है। भैया, अब मैं गे रहूँ आज सिकंदराबाद गे रहूँ, अउ काबर गे रहूँ पता नहीं है, काबर कि भाई तुमन मोला इंस्टाग्राम में फॉलो नहीं करे हो, तेकर वजह से पता नहीं चले। काबर मैं इंस्टाग्राम में मैं का करत हूँ, कहाँ जात हूँ, ये सब चीज़ के अपडेट ला दे देता हूँ। तोर भाई के हो गए प्रमोशन, अउ का चीज के प्रमोशन होए ये भी पता नहीं है, काबर कि बताओ फिर से कि इंस्टाग्राम में फॉलो नहीं करे हो ओकर वजह से, काबर कि मोला मिल गए प्रमोशन जोड़ाई अउ प्लस्तर करे के। त मैं गे रहे हूँ थापी ले बर अउ का बोलथे ओला, गुंडू रूसा अउ पंजा ले बर। अउ जूता तो मैं नहीं ले सके हूँ, काबर कि जूता बाद में अगले संडे के लूहूँ, तेकर वजह से गे रहूँ। अउ ये पीछे में जो देखत हो ना बिल्डिंग, यहाँ भी काम चलने वाला है। अभी यहाँ तोर भाई अभी करही, मस्त जोड़ाई करही है, जोड़ाई काम। अभी तक तो सिर्फ ये ईटा अउ रेती डोहारे काम करे थे, लेकिन अब से हो गए प्रमोशन। आज मार्केट गे रहूँ, बहुत मजा आइसे यार। मोर मार्केट में ना सिर्फ मैं सब झन ला देखत रहूँ, हमन जैसे मोबाइल पकड़ के वीडियो बनाए चालू करत रहे, मतलब वीडियो बनात रहे। खैर यार कि सॉरी यार कि हमन ह ज़्यादा टाइम तक ले वीडियो भी नहीं बना सके हन, कभी थोड़ा से बना हन, अउ सब झन मन मोबाइल ला सामान वामान ले के चक्कर में इति उति ऐसे वैसे करत रहिस, ओकर वजह से वीडियो क्लियर भी नहीं आ सकिस अउ बहुत ज़्यादा समझ भी नहीं आइस। तेकर वजह से ज़्यादा अपलोड भी नहीं करे हूँ मैं, दिखा नहीं पाहूँ आप मन ला। लेकिन नेक्स्ट बार मतलब एकदम अच्छा तरीका से दिखाहूँ। जैसा सब इति उति हो गे रिहिसे, ओकर वजह से भाई मोला एक ठो एकदम पसंद ऐसे, मतलब मैं रिएक्शन देखना चाहत रहूँ कि लोग मन के, कि हमन वीडियो बनाथन त कैसे देखथे ओला। त भाई मैं लोग मन के वीडियो, मतलब रिएक्शन देखे हूँ कि एकदम जैसे हमन मोबाइल ला धर के एकदम खड़े हो गए ना, सब झन के एकदम रिएक्शन ऐसे भाई, सब झन हम बीच मन ला देखत रहिस एकदम हेज के भाई। त काहे अब जे मन देखे नहीं रहे, उससे डायरेक्ट जाके अपन कैमरा वैमरा चालू कर लेबे, बोले चालू करबे, तब फिर सब झन सोच में भी पड़ जाथे कि बंदा का करत हे एला। त उहिल मैं देखे हूँ, सब झन के रिएक्शन ला देखत रहूँ कि का हाल चाल हे ते ह। खैर, आज के वीडियो ला यहीं समाप्त करथन, काबर कि अभी शाम होने वाला है और जाके अभी हमन ला थोड़ा पता है खाना पीना खाए लगथे जिए बर, त बस वो काम करे लगही। तो फिर मिलथन हमन आप मन से नेक्स्ट वीडियो में, तब तक ले बाय। पसंद आइस होही त पता ही का करना है तेला, और चैनल में नई हो और दो चार वीडियो देख लो, अगर पसंद आथे कि अच्छा है कर बंदा कंटेंट, तो फिर सब्सक्राइब कर लो। फिर पता है ओकर बाद फिर का करना है, कैसे लगे तेला बता दो। मिलथन हम आप मन से फिर नेक्स्ट वीडियो में।